नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे इस्लामाबाद में ख़बर ॾींदा हलूं त परॾे वज़ीर शाह मोहम्मद कुरैशी चयो त 19 फरवरी ते इंसाफ़ वारी अदालत ICG में भारत जासूस कुलभूषण जाधव बाबति मज़बूत केस पेश कंदासीं। मैजिस्ट्रेट में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त कुलभूषण खे पाकिस्तान में गिरफ़्तार कयो, हिन कार्रवाई जो एतराफ़ कयो है। असां वटि सबूत है, असांजो केस मज़बूत है। वाज़े रहे त गुज़िरियल साल अक्टूबर में आलमी अदालत में कुलभूषण जाधव जो केस 18 खां 21 फरवरी ताईं 2019 लाइ दौराने ॿुधण लाइ मुक़ररु कयो वियो हो। आलमी अदालत तरफ़ां जारी कयल बयान मूजिब भारती 18 फरवरी 2019 ते सुबुह जो 10 वॻे ताईं दलील ॾींदो रहियो, जॾहिं त 19 फरवरी ते सुबुह जो 9 वॻे खां 1 वॻे ताईं पाकिस्तान दलील ॾींदो रहियो। पधरनामे मूजिब 20 फरवरी ते मंझंदि 3 वॻे खां शाम जो 4:30 वॻे ताईं भारत दलील ॾींदो, जॾहिं त 21 फरवरी ते 4:30 वॻे खां 6 बजे ताईं पाकिस्तान पंहिंजा दलील ॾींदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।